अनेक प्रकार के लोग शिकायत करता वो पार्वती जी आंख में के खोलता नहीं ना औरी क्या कहता रे का कि तू तो बारू नए नवेली बारे बारे बूढ़ तू बारू नए नवेली तार उम्र 16 वर्ष की और बुढ़वा खातिर तू तपस्या करत तू गंजेरी खातिर कि तू तो बारू नए नवेली अरे बारे बारे कि मन पटौन कर रापत बाटे मन बाटे ओके मन पर का बता ओहे तोरा खातिर तपस्या करता बता अब साधु लोग होइया से चल गइले साधु लोग होइया से चल गइले आ कहले संसार से ए बाबा अब हमरा से अब ना होई पार्वती जी के ध्यान अब भटकला हमारा बस के बाप तब संसार अपने से पहुंचल बने संसार अपने से पहुंच गए खड़ा हो सामने जाए सामने संसार अपने से पहुंच गए आ कहत रे का ए पार्वती आंख ना बाप रे पार्वती आंख खोला टाइट से कहो टाइट से बोलो ए पार्वती आंख ना आटोला दूध संसार बोल दे पार्वती जी भटको तक की कौन आइल बा अब तीसरा बार बोले तक देखी ए पार्वती आंख ना ए पार्वती जैसी कहनी कि पार्वती तो नहीं आंख खोल तू आंख खोल के हमरा देखो कि हम के आइल बानी तो पार्वती जी ध्यान तोड़ के अपना भोला के चरण में गिर गई एरा जोरदार ताली बजा दी जोरदार ताली बजा दी अब पार्वती जी को हथ रखा अरे बाबा ए बाबा पार्वती जी के उठावा हाथ उठावा अरे हाथ दोनों हाथ उठावा हाँ उठो पार्वती जी के उठावा तारे कहते कि तहार तपस्या सफल हो गई अब तू जा शादी की तैयारी कर और होने बराती लेके आवा तब शंकर मान चल चले कैलाश पर्वत पर पार्वती जी अपना घरे चल गई चले जे परसों के विराम दे के एगो लैला दर्शन ले भैया के फरमाइश है एगो भोला बाबा को होके के चाहिए अच्छा ना जी चलिए आई अभी सावन के महीना चलता बहुत कवड़िया लोग जल उठा के बोल जाता यही सावन के